अखिलेश यादव जिंदाबाद, प्रिया सरोज जिंदाबाद। सबसे अच्छी कर्मठ नेता जन जन के विश्वासी, समाजवादी साइकिल से है प्रिया जी प्रत्याशी। प्रिया सरोज जिंदाबाद। सबसे अच्छी कर्मठ नेता जन जन के विश्वासी, समाजवादी साइकिल से है प्रिया जी प्रत्याशी। सुख दुख समझे वाले सब कर चाहते होई, देवे के मौका अपना घरवा के बेटी होई। हे चाचा चाची हो कुछ खास होई हो, पूरा आस होई हो, पूरा मछली शहर के विकास होई हो। देख के आशीष सबके इनका के संसद में पहुँचावे के बाहो। दबा के साइकिल के बहतनिया, दबा के साइकिल के बहतनिया की विजय बनावे के बाहो। दबा के साइकिल के बहतनिया की विजय बनावे के बाहो। दबा के साइकिल के बहतनिया। शिक्षा रोजगार साथे सस्ती दवाई होई, दुखिया दलित पिछड़ा सबके भलाई होई। ए भैया भौजी हो